निर्भव निर्विकार जगद्गुरु सेवालाल महाराज, दैवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, आत बेटे हुए से मार माता पिता, भाई भेने कनती आशीर्वाद लुचु मेरे भाइयो। आणि जो हमेन सदोनीत हमार पुटेलार रेताणी आचो वळण शिकायु हमारो गुरुवर्य हरिभक्त पारायण जानकीराम महाराज, येनुर कनती आशीर्वाद लेताणी कॅसेटेन सुरुवात करूचु, सुरुवात। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्ग परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। सब संतान की जय। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा रा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। पार्वती रो तू छी रे बाळा। तारे नामेती विघ्न टाळा। रुडी मारिया रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। 64 कलारो तू छी रे दाता। तिन्ही तालेर हाते माई सता। ध्यान करू रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। पण वो साधु संत रेता मेरे भाइयो, वो गणनायकेन एक स्तवन करत छ। आणि करताना आपण सुद्धा आणि वो गणनायकेन बोवडी भाषाती ओरो नाम लेच नाम। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। ओ 64 कलारो तू छी रे दाता। तिन्ही तालेर हाते माई सता। ध्यान करू रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। उंदरे पर वेदो सवार। त्रिशूळाची पेर पितांबर। धावा करू रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। कवी बालक हाक मार तोना। ज्ञान गंगा भरी तारे कना। रुडिया जो रे तोन आणू लागो छा। चाल गनिया रे तोन आणू लागो छा। हा, तो मेरे भाइयो, आपणो जो विषय छ, भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यप रेताणी आणि भक्त प्रल्हादेन समजाव छ। पण भक्त प्रल्हाद रेताणी बापेर वात मानी नी, जन रिसाव जाव छ। आणि रिसार नंतर ओर कथा आणि काई काई प्रयत्न करत छ। ई तम कॅसेटेर माई देखे आवतो, कॅसेटेर माई देखे। दोई भाई वो कसे बडे बलवान, तपेरे जोरेती मांगे वरदान। दोई भाई वो कसे बडे बलवान, तपेरे जोरेती मांगे वरदान। दोई भाई वो कसे बडे बलवान, तपेरे जोरेती मांगे वरदान। हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप। हे कोनी मारू हारी केरी हातेती। असो वरदान चाव तारे कनेती। ब्रह्मदेव जना दिनु वरदान। भाई वो कसे बड़े। तो ब्रह्मदेव रेताणी मेरे भाइयो, ब्रह्मदेव भोळो भक्त आणि हिरण्यकश्यप रेताणी, हिरण्याक्ष वन जो कोण कायचा आणि वरदान मांग लिदो छ। आणि ये पृथ्वीरो गोळा छ करताणी समुद्रेर माही जताणी बेसगो छ मेरे भाइयो। जना से देवलोक रेताणी आणि ब्रह्मेन जाताणी ओर कन धावा करे छ। वोन केरे छ, अब येरे करता काई तोरी साधन कर, साधन। जना ब्रह्मदेव रेताणी काई करे छ? वराह रूप ब्रह्मा उतो लेना। हे नाके माईती गदा लेना जारो मारेना। पाणी माई धुंडावो देते। भाई वो कसे बड़े बना। वराह रूप ब्रह्मा उतो लेना। पण भगवंत रेताणी आणि वराह रूप लेलो, एक शुक्रेरो अवतार लेलो छ। आणि वो ब्रह्मेर नाके माईती आणि गदा लेताणी वो पाणीर माई जारो, पाणीर माई। पाणी माई धुंडावो देते न जाऊ। दोई भाई वो कसे बड़े बना। ये दोईरो युद्ध पाणी माई झाला। आणि पछ वत हिरण्याक्षेरो आणि भगवंतेरो दोईरो युद्ध पाणीर माई चालरो छ। भगवंत काई जाणे वो पृथ्वीन आणि दातेर माई मेलताणी ऊपर वटान लिया आज मेरे भाइयो। जना पछ हिरण्याक्षेन रीस आवगी छ। हिरण्याक्ष रेताणी आणि ओर ऊपर शिळेती फेकारो छ। शिळेती ओन मारो छ। भगवंत सारी मनकेरो काटो काढो अवसर हो। आणि हिरण्याक्ष आणि ओन मारेन जारो, मारेन। दोईरो युद्ध पाणी माई चाला। हिरण्याक्षेन प्रभु धोकेती लावा। दात घालो पेटे माई मारना। भाई वो कसे बड़े बना। पण भगवंत रेताणी शुक्रेरो अवतार लेताणी वो हिरण्याक्षेन काई करत छ? पाणीर माई मुकीती मारो मेरे भाइयो। पाणीर माई मुकीती मारताणी आणि ओर पेटेर माई दात घालताणी आणि ओरो वय समाप्त करत, समाप्त। जना जको काई छ, ओर जो मोटो भाई हिरण्यकश्यप रेतो, ओन रीस आवगी, रीस। जना रीस आई ओरे मोटे भाईन। जंगलेर माई उतो जारो तपेना। कवी बालक कर रे। भाई वो कसे बड़े। पछ हिरण्यकश्यप रेताणी मेरे भाइयो। आणि भाई करता, भाई सारू, भाईरो भला चाव जेर करता। आणि हिरण्यकश्यप रेताणी आणि तपेन निकळो छ, तपेन। भाई कारण चलो जारो तप मांडेना। भाई कारण चलो जारो तप मांडेना। भाई कारण चलो जारो तप मांडेना। गुरुदेवे कन हिरण्या बोलरो आना। पाणी तपे निकळगो, तपेना। बाटी पाणी छोडन कर हरिरो ध्यान। बाटी छोड दिनो छ, पाणी छोड दिनो छ थप्या। आणि तप करेन बेठो रो छ। एके पगेर ऊपर आणि तप करो छ। निस्तुक हाडका लटार गेत करताणी के छ। बाटी पाणी छोडन कर हरिरो ध्यान। मास छेनी डिलेना, लटा हाडका जरेना। नाम स्मरण सदा मुंडे मरेना, तप मानेना। भाई कारणो चालू तारो तप मानेना। बाटी पाणी छोडन कर हरिरो ध्यान। मास छेनी डिलेना, लटा हाडका जरेना। नाम स्मरण सदा मुंडे मरेना, तप मानेना। भाई करो। तप मानेना। देवलोकरेन बोल ब्रह्मे जाना। आसो कुणसो साधु तप करो आना। एरे सारू हमार कन छे वरदान, तप मानेना। भाई करणो चालू तप मानेना। आणि से देवलोक रेताणी आणि वो ब्रह्मे कन जारे छ मेरे भायो, ब्रह्मेंद्र रेताणी केरे छ। आणि हमार कन वो हिरण्यकश्यपेन देन वरदान छे जा। तू एर करता काई तुरे आणि विलास कर करताणी। आणि वो ब्रह्मेन केरे छ, ब्रह्मेना। जर ब्रह्म रेताणी काई केरे छ? ब्रह्मे कन आयो, ओम ज्योत मलायो। हिरण्या धाडो आयो, ब्रह्मा मान पायो। मांग वरदान म तो आयो तुकना। भाई कारणो। भाई कारणो, चालू तारो तप मानेना। पण ब्रह्म रेताणी आणि वो हिरण्यकश्यपे कन आवो मेरे भायो। आणि वो हिरण्यकश्यपे रेताणी केरो, तोन काई चावच ओर करता म आयो छू, मांगल मारे कनती। तर हिरण्यकश्यप रेताणी केरो छ। हेट छेनी ऊत, दन छेनी रात। पशु छेनी हत्यार, नार वधी नार। करी बालकृष्ण कर रो ध्यान। भाई करणो। आणि हिरण्यकश्यप रेताणी वो ब्रह्मदेव कनती वरदान मांगरो मेरे भायो। मन हेट भीन मरण चाय, ऊपर सुद्धा मरण चाय, शस्त्रेती अस्त्रेती मरण चाय करताणी मांगरो छ। जना ब्रह्मदेव रेताणी केनो छ, आणि तोन जो चावच वरदान, हाय तोन वरदान देना को वरदान। आणि वरदान लेलो छ हिरण्यकश्यप रेताणी। आणि से सृष्टीर ऊपर आतंक मचा नाको मेरे भायो। पण ओरेज माईती जो ओरो बेटा वेतो, वो सदोने तो वसुदेवरो चिंतन करतो तो, ध्यान करतो तो, हाई बातमी आणि वो हिरण्यकश्यपेन कळगी, हिरण्यकश्यपेना। बापेर बेटा वात मानरो कोनी, वात मानरो। बापेरो बेटो वात मानेनी। बापेरो बेटो वात मानेनी। बापेरो बेटो वात मानेनी। बापेरो बेटा वात मानेनी। बापेरो बेटा वात मानेनी। बेटा वात मानरो। जना हिरण्यकशिपू रेताणी काई केरो छ? सिपाईन राजा बोलारो जाना। दिनो हुकुम ओन मारेन रे। बापेरो बेटा या वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। सिपाईन राजा बोलारो जाना। दिनो हुकुम ओन मारेन रे। बापेरो बेटा या वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। आणि राजा रेताणी वो सिपाहीन हुकुम देनाको छ। ते बाळेन आणि लेजाताणी मारनाको करताणी केरो छ वो। आणि सिपाही काई करे छ? लेजा रे सिपाही वो जंगलेमा। कुमारी आये बाळेन मा। बापेरो बेटा वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। आणि वो बारक्यास बाळेन लेताणी वो सिपाही पकडताणी जंगलेर माई झलगेन मेरे भाईयो। आणि पण विचार करे छे, बारक्यास 5 वर्षेरे बाळान हम कू मारा करताणी मनेर माई विचार करे, विचार। धाके धाकेती पकडे हातेन। कुमारी आये बाळेन। बापेरो बेटा वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। आणि ओन पकडली देता। आणि ओर रेताणी काई करे छो? त्रिशूळ मारच मेरे भाई ओर पेटेर माई। पण भक्त प्रल्हाद आणि वो वसुदेवेरो चिंतन करो छ, वोरो ध्यान करो छ। त्रिशूळ मारे छ, आर पार त्रिशूळ जाव छ। पण वो भक्त प्रल्हादेन काई वेरो कुनी, काई वेरो? त्रिशूळ मार काई वेनी। वसुदेवेरो नाम भूलेनी। बापेरो बेटा वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। त्रिशूळ मार काई वेनी। देव राखे तया मारील कोण मेरे भाईयो। नमोळे काटा हिलतावन। वो भगवंतेरो नाम स्मरण करो छ। आणि जो कोई मनक्या वो भगवंतेरो नाम स्मरण करते हो, ओर बाल सुद्धा बाका वेनी करताणी केर छ। त्रिशूळ मारे काई वेनी। वसुदेवेरो नाम भूलेनी। बापेरो बेटा या वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। तीन वेळा त्रिशूळ घाले पेटेमा। कोनी मरो जना आये झासना। बापेरो बेटा या वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। आणि तीन वेळा त्रिशूळ पेटेर माई घालले मेरे भाईयो। पण भक्त प्रल्हादेन काई वेनी आणि साक्षात देखले ताणी आणि होटो आताणी आणि वो राजान केरे छ, राजान। कवी बालक हात जोडाना, यस देदा भजन गायेना। बापेरो बेटा या वात माने रे। बापेरो बेटा या वात माने रे। हो, हो, आणि वत रेताणी हिरण्यकशिपू रेताणी आणि वो सिपाही रेताणी केरो छ। आप मरेनी, आप दुसरो साधन करो येर करता। करताणी वोनून काई केरो छ। आणि एन पाळेर ऊपर ले जाताणी फेक्याव केरो, फेक्याव। हिरण्यकशिपू बोल सिपाहीन, फेक्याव एन पाळेप ले जाना। मारनाको केरो छ बाळेन, बाळेन, बाळो राम। मारनाको केरो छ बाळेन, बाळेन, हिरण्यकशिपू बोल दैतेन, फेक्याव एन पाळेप ले जाना। मारनाको केरो छ बाळेन, बाळेन, बाळो राम। दैत्य ओन पकडना, एके मोठे पाडेप ले जाना। प्रल्हादा खेमीचना, भगवंतेरो करो रो बुझाना। फेका केरे नदीरे धारे। फेका केरे नदीरे धारे। आणि वो दैत्य रताणी वो भक्त प्रल्हादेन आणि पकडताणी आणि वो पर्वतेर ऊपर ले जारे करताणी केछा। फेक दिने पाडे परती बाळेना, आखी मीचन करो हरिरो ध्याना। शंख चक्र पद्म सहिताना, धर झेली दो देख बाळेना। आणि भगवंत रेताणी वत काई छा। आणि विष्णुरो अवतार लेताणी मेरे भायो। आणि वो भक्त प्रल्हादेन आधार झेली दो करताणी केछा। दैत्य धासन जारे घरे। दैत्य धासन जारे घरे। फेक दिने पाडे परती बाळेना, आखी मीचन करो हरिरो ध्याना। शंख चक्र पद्म सहिताना, धर झेली दो देख बाळेना। कोणच कत उभ्या, देवाचे करी जतन तया बांधू न शक्या ना। तुका म्हणे हरी भक्त प्रल्हादासी तारी मेरे भायो करताणी केछा। धको कोनी लागो रे बाळे। धको कोनी लागो रे बाळे। आणि पचो शिपाई ताई राजा जाताणी केरे छा। जाताणी केरे कंसु पेना, येरे सारू आप काई करो साधना। हमारी ला चालेनी करणा, के लाग देख राजान आना। राजा विचार कर मारे। राजा विचार कर मारे। पचवो शिपाई ताई मेरे भायो। आणि धाके गडबडेती आणि वो राजा कन आताणी केरे छा। कतराई जरी आणि युक्ती जरी सोचे, तो भक्त प्रल्हाद मररो कोनी। जना पच राजा विचार करो छ आणि विचार करताणी मनेर माई झुररो छ, मनेर माई। वतरार माई तो वो होळका भेन वेती मेरे भायो। वो होळका भेन वता आवगी छ, वता। आणि झुरताणी केरी छा, ये बाळेन मारेरो काम मार सामू लागो, मार सामू। बाई रे कना भेन धाटी धाटी आई रे, बाळे रे करे नाराज। ए बाई रे कना भेन धाटी धाटी आई रे, बाळे रे करे नाराज। ए बाई रे कना भेन धाटी धाटी आई रे, बाळे रे करे नाराज। ए बाई रे कना भेन धाटी धाटी आई रे, बाळे रे करे नाराज। ए बाई रे कना भेन धाटी धाटी आई रे, बाळे रे करे नाराज। हाव, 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 तो मेरे भाई हो, जो हमेन सहकार्य करताणी आते ताई लाये, वो हमारो गुरु रे हरिभक्त पारायण जानकीराम मामा। वसेच प्रकारे सुदाम पवार झेलकरी आणि तबला वाद्यकरी रेवा रानी, वसोज विष्णू चव्हाण झांज वादक झेलकरी रेवा कवटा, ओर साथोसाथ हमारो छबुराव चव्हाण रेवा यावल पिंपरी भजन करतू करतू आणि हुकारा भरतू भरतू ते उपरेर चले गेले मेरे भायो। ओर बरोबर जो हमेन ढोलकीन साथ देरे छ बाबूराव राठोड रेवा पिंपरी तांडा, वसेज हमार पिताश्री विश्वनाथ पवार, पोलीस पाटील हमारो काका प्रेमदास पवार, वसेज हमार बंधू रमेश पवार रेवा देवनगर तांडा, वसोज हमार लहान बंधू आणि राम पवार रेवा देवनगर तांडा, ओर साथोसाथ रमेश पवार झांज वादक पिंपरी, ज्ञानेश्वर खंजोरी वादक राठोड, धर्मा नाईक रेवा यावल पिंपरी, नाथा चव्हाण, संतोष चव्हाण, दत्तू राठोड, मोहाडी तांडा, एकनाथ राठोड घोणची तांडा, कांता चव्हाण, दाता आनंदे मासेगाव, अनंत आडे मासेगाव आणि येनु ये आते ताणी कार्यक्रमेन लाये मेरे भाईयो, येनु धन्यवाद मानताणी आणि कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। भाई रे कन भेन धाडी धाडी आई रे, वारे रे, कारेला। ए भाई रे कन भेन धाडी धाडी आई रे, वारे रे, कारेला। होळकारी भक्ती घणी छ रे मोठी। हे अग्यारी लगान तम वे जावो चोरटी। एक एक क्षणेमा होऊन यावो। हे भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। आणि मग भाई रे कारण भेन धाडी धाडी आवी का? आणि ओ भाईन रे ताणी केरी छा, मार कन तपीरो जोर छा। आणि तम रे ताणी काई करो, एक लकडारो ढीग रच नाको आणि ओर माई मन मेल नाको। पछ आणि वो लकडान अग्नि लगा दो कलाको। आणि ये बाळेन एक एक क्षणे मारताणी आऊ, मारता आऊ। चारी वडी लकडारो ढीग मेलना। पछ वो सिपाही रे ताणी आणि चारी वडी ती लकडारो ढीग रचन मेल दिने मेरे भाईयो। पछ आणि होळका रे ताणी काई किदी छा? गोदे मा लेन बेसगी बाळेना। सिपाही आना अग्यारी लगा। रे बाळे रे कारेला। ए भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। चारी वडी ढगलारो ढीग मेलना। गोदे मा लेन बेसगी बाळेना। सिपाही आना अग्यारी लगा रे बाळे रे कारेला। भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। पछ होळका रे ताणी आणि गोदे मा लेन लिखो बाळेना। आणि गदगद हासेन लगी जना। धक धक अग्नि रे लागो भडकेना। गद गद होळका लागी हासेना। लागो चटाको जना घबराए लागी रे बाळे रे कारेला। भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। होळकारी वेगी ओ अग्नि मा राख। प्रल्हादे समोर साक्षात देख। हे भोळो बालक गावता भजन रे बाळे रे कारेला। भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। होळकारी वेगी ओ अग्नि मा राख। आणि होळका रे ताणी मेरे भाईयो, पेली वेळा हासेन लगी छ, पण बाद में चटाको लागेन लगो जना, आणि घबरायन लागी छ, आणि वत, आणि बळताई चले करताना केर छा, हे भोळो बालक गावता भजन रे बाळे रे कारेला। भाई रे कना बे धाडी धाडी आई रे बाळे रे कारेला। पछ रे ताणी, होळका रे ताणी चले गी मेरे भाईयो। सिपाही रे ताणी हात टेकताणी मेल दिने छा। पण भक्त प्रल्हाद रे ताणी मरो कोनी करताणी केर छा के भजनेर माहे। हे मारे तो मरेनी बाळा। ओ अग्नि मा बळेनी रे, पाणी मा डुबेनी। हे मारे तो मरेनी बाळा। ओ अग्नि करताणी केर छ, हे सिपाही बेसे हात टेकाना, होळका भेन चलेगी मरणा, जना रीस आवगी बापेना रे, पाणी माडू बेरे। हमारे तो मारे ले बाळ, अगले मारे रे, पाणी माडू बेरे। जना फिकीर लागरी ओरे पिताना। हे न मारे सारू काई करू साधना। जना हुबो याना बाळकाना रे, बाळे मारू बेल्या। मारे तो मारे रे बाळा। अगले मारे रे, पाणी मारू बेल्या। बस वतरे ताणी जो भक्त प्रल्हादेरो आणि पिताश्री हेतो, हिरण्यकश्यपेना रीस आवरी छ। रीस आरी पण काई मातो चालू कोनी, मातो चालू। जना भक्त प्रल्हाद ताणी ओरे पितान केरो छ, पिताना। बेटा बोला रो बापेन वाता। हरी कना मत करे सजीता। वो बेटो सिरे समाना रे, पाणी मारू बेल्या। हे मारे तो मारे रे बाळा। अगले मारे रे, पाणी मारू बेल्या। हे बेटा बोलो रो बापेन वाता। हे हरी कना मत करे सजीता। वो बेटो से मत माना रे, पाणी मारू बेल्या। हमारे तो मारे रे बाळा। अगले मारे रे, पाणी मारू बेल्या। पसर ताणी आणि बेटा रे ताणी बापेन वात केरो छ मेरे भाईयो। बेटा रे ताणी केरो छ। जगेर माई जर आपण तारे वाळो जर एकच वेणु, वो वसुदेव छ करताणी केरो छ। पण बापेन काई वो वात मा ध्यानेर माई कोनी, ध्यानेर माई कोनी। अरे। बाप रे ताणी बेटान केरो छ, बेटाना। जना पुचारो तारो हरी कथा। बेटा केरो देख रे दही माता। कवी कृष्णा गावत भजन रे, पाणी मारू बेल्या। मारे तो मारे रे बाळा। ए अगले मारे रे, पाणी मारू बेल्या। हे जना पुचारो तारो हरी कथा। हे बेटा केरो देख रे दही माता। कवी कृष्णा गावत भजन रे, पाणी मारू बेल्या। हमारे तो हमारे रे बाळा। ओ अगले मारे रे, पाणी मारू बेल्या। बस वतरे ताणी मेरे भाईयो। आणि हिरण्यकश्यप रे ताणी केरो छ। तारो आणि भगवान कत छ करताणी। हा, जना रे ताणी कत छ। आणि भक्त प्रल्हाद रे ताणी केरो छ। तू हिम्मत दे तोना मारो भगवान वताऊं, भगवान। बेटा केरो छ बापेना रे, बा मानला वातेना। हे करला हरिरो चिंतन रे, विया किरती महान। नी तो धरता रे जाय जीवन नी रे। बेटा केरो छ बापेना रे, बा मानला भक्त प्रल्हाद रेताणी बापेन समजारो छ। बाप रेताणी केरो, तारो भगवान कत छ मन वता। जर उताई ऊ रेताणी केरो छ, तारे माई भगवान छ, मारे माई भगवान छ। ये बेटे हेरे हुबे रे जे दैतेर माई सुद्धा आणि भगवान छ करताणी बेटा रेताणी बापेन केरो छ, बापेना।